तू पुछे तो पिरी मां हलियो छो वयसि। तू पुछे तो पिरी मां हलियो छो वयसि। जॾहिं शाम जो जाम ख़ाली न हो। रात रिमझिम हुई। तुंहिंजे साहनि जे झीणनि सुरनि सां सुतल। मुंहिंजे बिस्तर ते मुनकर का मौसम हो। तुंहिंजे कजलियुनि अखियुनि जे किनारनि मथे मुंहिंजी चपड़नि जी ॿेड़ी लॻे ई लॻे। हा उन्हीअ खां अॻे मां हलियो छो वयसि। सच पुछे ओ पिरी, सच पुछे ओ पिरी, दिलि त चाहियो घणो। का घड़ी तुंहिंजे वारनि जी कारियुनि घटाउनि मंझां वास वठंदो रहां। ॿिनि घड़ियुनि लही सही तुंहिंजी आगोश जी सांवरी शाम में पहिरूं पोश प्यासे मुसाफ़िर जियां मां पनाहूं वठां। खन पल ई सही थक थोरो वञा। सच पुछे ओ पिरी, दिलि त चाहियो घणो। सच पुछे ओ पिरी, दिलि त चाहियो घणो त तुंहिंजे नेणनि जूं निर्मल ही चांडो कीअं सदा मस्त नींढूं नियापा खणी रूह जे ऋण मथां ईअं रखसा रहा। सच पुछे ओ पिरी, दिलि त चाहियो घणो। सच पुछे ओ पिरी, दिलि त चाहियो घणो त तुंहिंजे ॿाहनि जूं कचड़ियूं ऐं कोमल वलियूं सूंहं सुरहाण जा सव संदेसा खणी मुंहिंजे तन ते सदा ईअं विखिरियल। हा मगर छा करियूं, हा मगर छा करियूं। तुंहिंजे काकल जे कैदी थियण खां अॻे क़ैद खाननि में काई कशिश हुई पिरी जेका वेही छिके। दिलि त माणियूं घुरियूं, दिलि त माणियूं घुरियूं तुंहिंजूं सभु दिलि भरियूं। हा मगर छा करियूं दार जे दर्द खे पंहिंजी लज़त हुई जेका वेही छिके। तूं अञा पियो पुछे मां हलियो छो वयसि। तूं अञा थो पुछे मां हलियो छो वयसि।